नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मसू भुरगड़ी में ख़बर ॾींदा हलूं त सिंध तरक़ी पसंद पार्टी जे वाइस चेयरमैन अल्ताफ़ जसकाणी जे क़त्ल जा जवाबदार गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ एहतजाज मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते एहतजाज जी अॻुवाणी कंदे SDP अॻुवाण अकबर बिरोई, अब्दुल रहमान बिरोई, नूरुल्लाह मंगसी ऐं ॿियनि चयो त SDP जे वाइस चेयरमैन अल्ताफ़ जसकाणी सिंध ॼाओ हो। उन जे क़त्ल ते सॼी सिंध में सोग। हिननि वधीक चयो आहे त खेसि बेगुनाह क़त्ल कयो वियो, जंहिं जा क़ातिल फौरी तौर ते गिरफ़्तार कया वञनि। मेहरबानी करे इन्हनि खे गिरफ़्तार करे इन्हनि कानून जो हाणे उन्हनि खे सख़्तु सज़ा ॾिनी वञे। इन खां पोइ गिरफ़्तार नथा थियनि, इन खां पोइ जेको तरक़ी पसंद पार्टी जो लाइ अमल जेको बि हूंदो सिंध तरक़ी पसंद पार्टी जो हुकुम हूंदो उन ते असां अमल करे पंहिंजो मुज़ाहिरा जारी रखंदासीं। एक सिंध जो लीडर है, सिर्फ़ SDP न बल्कि सिंध जो लीडर है। एक सिंधी कौम ऐं सिंध जे आवाम मज़लूम आवाम खे वॾो हिकिड़ो नुक़सानु पहुतो आहे। हिन में सिर्फ़ एहतजाज असांजा न हूंदा, असांखे इंतिज़ामिया सां इहा दरख़्वास्त आहे त जेसीं ताणी कातिलनि खे उन जे सहूलियतकारनि खे गिरफ़्तार न कयो वञिबो, जेसीं ताणी असांजा एहतजाज जारी रहंदा। मज़म्मत करी वञे, बेगुनाह शहीद कयो वियो, उन्हनि जे कातिलनि खे फौरी तौर गिरफ़्तार कयो वञे, सूर्य सिंध जा आहिनि, उन्हनि जी क़दुरु कयो वञे उन्हनि जो। ऐं असांखे वॾो अफ़सोस थियो आहे इन वाक़े जे पोयां जेके बि कातिल आहिनि या सहूलियतकार आहिनि जेके उन्हनि खे फौरन गिरफ़्तार कयो लीडर कातिलनि खे जल्द गिरफ़्तार कयो वञे।